भाइयों बहनों जी, लाल सिंह जी अगर होते सेंटर में, एमपी होते, तो क्या ये सिलेंडर और 1500-1500 आपके खाते में आते? स्मृति ईरानी होरें गी में जवाब देना चाह्न्नीं कि भाशन ते करना, क्योंकि आप टीवी सीरियल, तुस टीवी सीरियल च कम्म करदी रेहियां, डायलाग बोलना थुआढ़ा कम्म ऐ, थुआढ़ा पेशा ऐ। तुसीं पैसे कमाए, लक्खां करोड़ां रपेऽ एक्टिंग करी करी। ठीक ऐ, हम एक्टर निं ऐ, अस आम लोक आं, अस लोकें दे सेवक आं, तुस सेवक निं ओ। चला दा हा गुजारा, चला दा हा। चौधरी साह्ब दा वेट 10 किलो घटेआ होना, बधेआ निं ऐ। और इत्थै आइयै सानूं सनाया ते लाल सिंह ने ऐश की, ऐश ते तुहानू लगदा पता, जेह्ड़े तुसीं 1.5-1.5 क्विंटल थुआढ़ा वेट बधे दा। में और मेरी फैमिली ने वोट पाया डाक्टर जितेंद्र सिंह होरें गी, में चैलेंज करा नी तुहानू, ठीक ऐ। सिर्फ इक चौधरी लाल सिंह दा वोट हा जेह्ड़ा गेआ कांग्रेस, असीं पूरी फैमिली ने वोट, मेरी पूरी जिन्नी बी ससुराल दी फैमिली, सारें वोट पाया असें। और हजारां लक्खां फोन करी करी लोकें गी आखेआ कि मोदी साह्ब दा नांऽ पर वोट देओ। लेकिन एह् ऐ कि इसलै पावर ऐ ना, थोह्ड़ा जिस बूह्टे गी फल पौंदा ना, ओह् बूह्टा अगर ढिट्ठा होई जा ते ओह्दा फल लोक खंदे। एह् पैह्ला बूह्टा दिक्खेआ में जेह्ड़ा अकड़े दा। लेकिन उसलै अस इं'दी पार्टी च हे, इं'दी पार्टी च तुस चली जाओ ते दुद्धै दे धोले दे, ते इं'दी पार्टी तो बाह्र होई जाओ ते बस ओह्दे बाद बंदा चोर, डाकू, लुटेरा कुछ बी आखी सकदे न। बक्करें बी निं लाए दे? नेईं लाए दा, नो। अगर में लाइयै जां, अगले गी लग्गना पता निं एह् साढ़े कोलों कोई ओह् परहेज करा दे न। अगर मेरे वर्करें निं लाए, में क्यों लगां? चौधरी साह्ब ने नेईं लगाया, असें बिल्कुल निं लगाया। साढ़े कुसै बंदे ने, साढ़े सिंगल मैन ने निं लगाया। फजूल दे खर्चे, मास्क पाओ। गरीब लोक हे, माड़ी मुट्टी कुंडी लाई लैंदे हे गरीब लोक, ठीक ऐ, बिल बी घट्ट आंदा हा। नमस्ते, अ'ऊं प्रज्ञा सलोत्रा, सिद्धी लकीर च तुसें सारे लोकें दा मता मता मल्हार करनी आं। ते अज्ज में तुं'दी जेह्दे कन्नै मलाटी करा लगी आं, में तुसेंगी पैह्लें सनाई ओड़ां, एह् शख्स जेह्ड़ियां न, एह् अपने घर दी बी अध्यक्ष ऐ ते अपनी पार्टी दी बी अध्यक्ष ऐ। में गल्ल करा दी आं कांता जी हुंदे कन्नै, और अज्ज तुं'दी मलाटी बी करागी उं'दे कन्नै। सब तो पैह्लें इक सवाल पुच्छनी आं कि केंद्र दे जेह्ड़े मंत्री न, एह् सारे तुं'दे स्कूल गिनाने च, तुं'दियां जमीनां कराने च लग्गे रेह्। में सुनेआ बड़े जने आए दे हे इत्थै, उं'दे बारे च केह् आखगे? नमस्कार सारी जनता गी, में थुआढ़े चैनल तो सारें गी मेरी हार्दिक शुभकामना। और थुआढ़ा स्वागत ऐ कि तुसें मिगी सोआल पुच्छे, मिगी मौका दित्ता मेरे अपने दिल दी भड़ास कड्ढने दा। बड़ा दुखी कीता इस पार्टी ने, भाजपा ने। अच्छा। गल्ल एह् ऐ कि गल्ल जमीनें दी, जिसलै अस इं'दी पार्टी च हे ना, उसलै इ'नेंगी जमीनां निं लब्भियां साढ़ियां। अच्छा। उसलै सब किश माफ होंदा। साढ़ी जमीन उसलै बी इन्नी ही ते अज्ज बी इन्नी ऐ, जेह्ड़ी साढ़े कोल ऐ, असें कोई नमीं निं खरीदी। लेकिन उसलै अस इं'दी पार्टी च हे। इं'दी पार्टी च तुस चली जाओ ते दुद्धै दे धोले दे, ते इं'दी पार्टी तो बाह्र होई जाओ ते बस ओह्दे बाद बंदा चोर, डाकू, लुटेरा कुछ बी आखी सकदे न। अच्छा। क्योंकि बदनाम करने च बड़े ब्हादर न। बेसिकली इ'नें कुछ दिक्खे दा निं ऐ। पैह्ली बारी इ'नेंगी राज मिलेआ, इं'दियां अक्खां, मतलब, इ'नेंगी लब्भा दा कक्ख निं ऐ, इ'नेंगी घमंड आई गेदा। और एह् जेह्ड़ी जनता ने इ'नेंगी इन्ना सैह्योग दित्ता, जि'नें गी भारी बहुमत कन्नै जताया, अज्ज ओह् जनता बी निं लब्भा दी। अस ते चलो होए इक साइड पर। मिगी अफसोस ऐ इ'नें लोकें दा कि लोकें दी अज्ज इन्नी तबाही इस पार्टी ने कीती ऐ कि जेह्ड़ी में अज्ज तक नेईं दिक्खी कदी बी। और रेही गल्ल जमीनें दी, जमीन साढ़े कोल कोई फालतू जमीन निं ऐ। इक स्कूल असें खोह्ल्ले दा, उस स्कूल दे पिच्छे साढ़े पेदे न सारे। सीबीआई मंगी ही असें, जेल्लै आसिफा कन्नै नाइंसाफी होई ही बेचारी, ओह्दी हत्या कीती गेई ही, ते असें इंसाफ मंगेआ हा। साढ़े कन्नै उसलै 1.5 लक्ख लोक चले हे और चौधरी साह्ब ने सारें गी लीड कीता और इक डिमांड कीती, मांग कीती कि उस गरीब बच्ची, गुज्जर बक्करवाल दी बच्ची ही, उस बच्ची दी हत्या होई। अगर ओह् जेह्ड़े अंदर हे सारे, उं'दे बिच्चों इक बच्चा अगर बाह्र आई गेआ, ते ओह् किस कैपेसिटी च आया? ऑनरेबल कोर्ट ने उ'नेंगी जमानत दित्ती, लेकिन गुनाहगार कौन ऐ? सरकार इं'दी ऐ, गुनाहगार बी ते सामने आना चाहिदा ना। असें इ'यै आखेआ भी गुनाहगार कोई बी होऐ, चाहे ओह् हिंदू, मुस्लिम, किसी बी बरादरी दा होऐ, उसी सजा मिलनी चाहिदी जिसने उस बच्ची कन्नै गलत कीता। सीबीआई मंगी असें उं'दे आस्तै, रसाना कांड आस्तै। ते डाक्टर जितेंद्र सिंह होर कीड़ियां कंडेल जाइयै बोलदे कि बड़ी लाल सिंह सीबीआई मंगदा हा, बड़ी सीबीआई मंगदा हा, त्रै त्रै बारी दित्ती, आखेआ खेढदे र'वो सीबीआई कन्नै। डाक्टर साह्ब, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा। ठीक ऐ, घमंड जेह्ड़ा ना बंदे गी लेई डुबोंदा, मेरी गल्ल नोट रक्खेओ। घमंड रावण ने कीता हा ना, इन्ना विद्वान, पढ़े लिखे दा हा, सारे वेद आंदे हे और भगवान दी पूजा करदे हे। ठीक ऐ, जिसलै दमाग खराब होएआ ना उं'दा, ते उसलै 1 मिंट निं लग्गेआ लंका गी अग्ग लगदे। ठीक ऐ, इस करियै असें, तुस जो आखेआ, असें झोली च पाई लेआ, तुहानू जवाब देग जनता। ठीक ऐ, लेकिन इक तुस एड्डे बड्डे मिनिस्टर ओ, कम्म दी गल्ल करो, डिवैलपमैंट दी गल्ल करो, मुद्दें दी गल्ल करो। वोट मुद्दे पर मिलदा। मिगी बदनाम करियै जां चौधरी लाल सिंह दे कसीदे पढ़ियै वोट निं मिलदे। इत्थै रोकियै में तुसें इक सवाल पुच्छगी कि तुसें घर बी सांभने होन्ने ओ, तुसें बाह्र बी सांभने, वर्करें दे फोन बी आ दे, ठीक ऐ, कैंपेन बी करनी, घर च कोई बड्डी दुर्घटना होई जाए जां कोई खुशी दा मौका होए, ओह् सब किश बी दिक्खना। और उप्परू सीबीआई आह्लें दा घड़ी घड़ी फोन आना, किन्ना मुश्कल होई जंदा ऐ तुं'दे ताईं? सीबीआई आह्लें पर ते डाक्टर साह्ब दा बड़ा प्रैशर ऐ, बहुत प्रैशर ऐ। और जिन्नी उ'नें सानूं हरासमैंट कीती ऐ, सानूं पता ऐ। कदी मिगी बलांदे, कदी बच्चें गी बलांदे, कदी चौधरी साह्ब गी बलांदे, कदी कुसै गी बलांदे। चलो, कोई डर निं, असें कुसै चीज़ दा डर निं ऐ, क्योंकि असेंगी पता असें कोई गलत निं कीते दा, ठीक ऐ। अगर उ'नें डाक्टर साह्ब ने दित्ती दी असें सीबीआई, ते असें भुगतनी, बड़ी शैल भुगतनी, बिल्कुल कोआपरेट करना, ठीक ऐ। डाक्टर साह्ब सानूं बदनाम करा दे उत्थै कि इं'दे कोल, महाराज, सरकारी जमीना पर स्कूल बनाए दा इ'नें, ते ओह्दे कोला बचने आस्तै इ'नें अपनी लाड़ी खड़ी कीती ऐ। अच्छा। ठीक ऐ। ते में डाक्टर साह्ब गी आखना चाह्न्नी आं, अगर साढ़े कोल सरकारी जमीन ऐ ते तुस कढाओ ना बाह्र। क्यों निं कढाई बाह्र? कढाई लैनी हून तक्कर। तुसें पूरी जम्मू दियां, कश्मीर दियां जेह्ड़ियां लोकें दियां गरदौरियां, जेह्ड़ियां सरकारी जमीनां ही लोकें कोल, तुसें कैंसल कराई ओड़ियां। ते अगर साढ़े नाम पर बी होंदी ते ओह् बी कैंसल होई जानी, आटोमैटिकली होई जानी। थुआढ़ी मेह्रबानी दी जरूरत निं पौनी ही सानूं, ठीक ऐ, कराई लैनी ही। ते जिन्ना ध्यान साढ़े आह्ले पास्सै देआ दे ओ, इन्ना अगर डिवैलपमैंट पर, लोकें पर देओ ना, पब्लिक पर, ते तुसें घर बैठियै वोट मिलना, तुसें सैंटर च आने दी जरूरत नेईं पौनी। हैं, कदी लोकें गी बी मौका देओ, माइक ते लोकें दी बी सुनो, जाइयै धड़ल्ल पौने कन्नै आपे बोलदे ओ और सनाइयै आई जंदे ओ। कदी लोकें गी मौका दित्ता, उ'नेंगी माइक दित्ता कि उं'दे दिल पर केह् बीता दी ऐ? अज्ज गरीब लोकें दी, गुज्जरें दी, बक्करवालें दी, किसानें दी, आम लोकें दी, बार्डर पर जेह्ड़े लोक रौंह्दे साढ़े, सारें दी जमीनां तुसें मिंट निं लाए गरदौरियां कैंसल करदे। बेसिकली एह् लोक बपारी न। इ'नेंगी गरीब दी मजबूरी, ना इ'नेंगी किसान दी कदर ऐ, ना इ'नेंगी जवान दी कसर ऐ, ना इ'नेंगी आम आदमी दी कसर ऐ, कोई कदर ऐ। और इन्ना बी निं सोचेआ कि इ'नें लोकें सानूं सारें वोट पाए। कम से कम जि'नें 50-50 सालें दियां, 60-60, 70-70 साल, 100-100 साल दी जमीनां बनाई दियां, जमीन बनाना, बच्चा पालना और जमीन बनाना बहुत मुश्किल ऐ। और हत्थें कन्नै लोकें मिट्टियां भन्नी भन्नियै, बेचारें केहियां मारी मारी, गैंतियां मारी मारी, हल्लां चलाई चलाई, पत्थर कड्ढी कड्ढी, हत्थें कन्नै ताली ताली लोकें जमीनां बनाइयां। ठीक ऐ, अज्ज तुस जमीन 1 मिंट च खोह् लेई। अगर किसान गै निं रौह्ग, जमीन जेह्ड़ी ऐ रौह्ग गै निं लोकें कोल, ते रुट्टी कुत्थों खानी? ते एह् बी सोची लैना चाहिदा कम से कम। तुस ते अमीर लोक ओ, तुस ते कुतै बी झोला चुक्कियै चली जाह्गे बाह्र, फारन बस्सी जाह्गे, तुस पैहे आह्ले लोक ओ, सानूं तुस इ'यां बदनाम करी ओड़ेआ खामखा। पैह्लें अपने आह्ले पास्सै बी, गिरेबान आह्ले पास्सै झांकी मारी लैनी चाहिदी, पिच्छे सारे नजर मारी लैनी चाहिदी। ते भई अस किन्ने पानी च आं, कुसै गी बदनाम करना, आखदे कुसै आह्ले पास्सै इक उंगली खड़ी करो ना, अपने आह्ले पास्सै त्रै उंगलां आंदियां, ठीक ऐ? अपने पूरी फैमली आह्ले पास्सै दिक्खी लैओ, मेरे मूंह चों कुछ निकली आग ते तुसें बुरा लग्गना। सब पता होंदा, एह् जनता ऐ, एह् सब जानदी ऐ, ठीक ऐ? सब कुछ पता होंदा कु'न किन्ने पानी च ऐ। लेकिन एह् ऐ कि इसलै पावर ऐ ना थोह्ड़ा, जिस बूह्टे गी फल पौंदा ना, ओह् बूह्टा अगर ढिट्ठा होई जा ते ओह्दा फल लोक खंदे। एह् पैह्ला बूह्टा दिक्खेआ में जेह्ड़ा अकड़े दा, जिसी फल ते दित्ता लेकिन अकड़ियै, अकड़ी खड़ोते दा। अच्छा, चलो, एह् तुसें मिगी पुच्छेआ कि में कम्म कि'यां मैनेज करनी आं। गल्ल एह् ऐ कि अगर तुहानू लगन ऐ ना, अगर तुहानू हमदर्दी ऐ लोकें कन्नै, में दिक्खो, असें निं कदी दिक्खेआ, मेरे बच्चे हून बड्डे होई गेदे, मिगी कोई इन्ना कोई ओह् निं ऐ, लेकिन फिर इक होर एह्दे कन्नै गै सवाल कि तुं'दा अपना मन हा आने दा जां फिर घरूं गै प्रैशर ही कि नेईं महाराज, आई जाओ तुस बी, उतरी आओ चुनावें च? दिक्खो, में पैह्लें इक बारी एमएलए रेही दी आं, मिगी लोकें मौका दित्ता हा सेवा दा, ठीक ऐ। ते इस टाइम में निं त्यार ही, में जिदी मर्जी मिगी कसम चकाई लैओ, में इ'यां फार्मैलिटी निं करदी, लेकिन में बिल्कुल बी त्यार निं, में सोचे दा ही निं हा, बिल्कुल बी निं ही सोचे दा। असें मीटिंग बुलाई, अपने कैंडिडेट्स खड़े करने हे, सारे सरपंच पंच बुलाए, और उ'नें एह् बोलेआ कि, चौधरी साह्ब ने आखेआ कि तुस सारे अपने अपना कैंडिडेट देओ। ते सारे कैंडिडेट मिली गे, लेकिन जेह्ड़ा एह् कीड़े कंडाल दा कांस्टिट्यूंसी ऐ, एह्दे च ओह् थोह्ड़े ना साइड पर होइयै सलाह्मां करा दे हे सरपंच पंच साढ़े। ते चौधरी साह्ब ने आखेआ, "भई तुस कैं लेट करा दे ओ, तुस बी दस्सो भई केह् डिसाइड कीता?" ओह् आखन लगे, "सर, मैडम होर खड़ा करना।" ते उ'नें आखेआ, "नेईं, नेईं, मैडम गी निं खड़ा करना, क्योंकि एह् थुआढ़ा राइट ऐ, तुस खड़ोवो। ते मैडम ने क्यों खड़े होना? असें ते सोची बी निं एह्कड़ी गल्ल।" "नेईं, नेईं सर, अस चाह्न्ने कि मतलब साढ़े कम्म काज, अस बड़े दुखी परेशान आं, अज्ज साढ़े कोल कोई लीडर निं ऐ, कोई नेता निं ऐ, छोटे मोटे कम्म ते फिर बी तुस करांदे ही ओ, लेकिन चलो मैडम होर आई जानगियां ते साढ़े कम्मै च थोह्ड़ी असानी होई जाह्ग।" ते उ'नें बड़ा प्रैशर पाया, फिर ओह् मेरे कोल आए, फिर में उ'नेंगी नांह् कीती, में आखेआ, "नेईं," में आखेआ, "इ'यां अच्छा निं लगदा, सारें आखना भई अपनी लालच कीता।" में आखेआ, "मिगी कोई लालच निं, और ना ही में, रब्ब दी कसम ऐ, सोचेआ हा इलैक्शन लड़ने आस्तै।" उं'दे जोर लाने पर, अजें कि इलैक्शन एमएलए दा निं ऐ, छोटा इलैक्शन ऐ, पंचायत इलैक्शन ऐ, ते मिगी सिर्फ इन्नी खुशी होई कि कम से कम उ'नें मेरे पर भरोसा कीता, मेरे कम्म पर, मेरी ईमानदारी पर, और में लोकें कन्नै कि'यां मिलनी आं, मिगी पता ऐ। में उ'नेंगी अच्छे तरीके कन्नै अटैंड करनी, फिर में एमएलए तुस रेही चुके दे ओ। जी। तुस एमएलए रेही चुके दे ओ, थोह्ड़ी देर होर डीकी लैंदे, असैंबली दे चुनाव लड़दे, एह् ते पंचायत दे चुनाव। में तुसेंगी आखेआ ना कि में लोकें दी ख्वाहिश, दिखदे होई लोकें दी अक्खें च जेह्ड़ा, लोकें दा प्रैशर। लोकें दा प्रैशर निं ऐ, लोकें दा प्यार, उं'दी इक उम्मीद जेह्ड़ी मेरे आस्तै ही, में उसी दिखदे में इसी एक्सैप्ट कीता। अदरवाइज मिगी कुसै चीज़ दा लालच निं ऐ। ते में सोचेआ, चलो ठीक ऐ, अगर लोकें मेरे पर विश्वास कीता ते में कोई छोटी बड्डी कोई चीज़ निं होंदी, सेवा ही ते करनी ऐ। थोह्ड़ी अगर कांस्टिट्यूंसी छोटी ऐ ते छोटी सी टाइम ज़्यादा मिली जाग लोकें गी, बड्डी कांस्टिट्यूंसी ते घट्ट टाइम मिलदा। ते में सोचेआ, चलो, अगर इन्ने सालें दे लोकें दे कम्म निं होआ दे, एह् जेह्ड़े बड़े बोला दे इत्थै आइयै, इ'नें पुच्छो, "तुसीं कीता बी केह् ऐ, पैह्लें सनाओ मिगी।" सानूं आखदे, "भी केह् कीता?" दिक्खो, एह् छोटा जेहा इलैक्शन ऐ पंचायतें दा। अगर तुस करतूत आह्ले ओ, 7 साल होए थुआढ़ी सरकार बने दे, में पूरे इलाके च फिरी आं, में कुतै इं'दा कम्म निं ओह्दा दिक्खेआ। में सच्च निं आखा दी, तुस जाओ सर्वे करी लो, कुतै इं'दा कोई कम्म निं। इक कीड़े गंडयाल आह्ला पुल गिनांदे न आई जाइयै ते इक बसोहली आह्ला पुल दसदे। फॉर your kind information, में सनाई दिन्नी आं, बसोहली आह्ला पुल जिसलै बनेआ हा ते चौधरी साह्ब उसलै एमपी हे। मैडम सोनिया गांधी ओह्दा उद्घाटन करन आइयां हां जिसलै ओह्दी फाउंडेशन रक्खी, ठीक ऐ, पूरी दुनिया गवाह् ऐ इस गल्ल दी। और ओह् फिर ओह्दे बाद ओह् पैसा चौधरी साह्ब ने सैंक्शन कराया। फिर कम्म करदे करदे टाइम लगदा, पुल बनना हा, 3-4 साल ते लग्गने लग्गने हे। ते ओह्दे बाद इं'दी सरकार आई, इ'नें गे उत्थै फीता कट्टेआ ते नांऽ रक्खी ओड़ेआ अटल सेतु। कोई गल्ल निं। ओह्दे बाद कीड़े गंडयाल आह्ला पुल बी चौधरी साह्ब जदूं मिनिस्टर हे, सरूरी साह्ब गी लेइयै गे उत्थै, लोकें डिमांड कीती कि सर, अगर एह् पुल बनी जाए, साढ़ा आना जाना आसान होई जंदा। ते उसलै बी उ'नें सारे कागज पत्तर बनाए, डीपीआर बनाए, सैंटर च भेजी ते ओह् पुल मंजूर होएआ। पुल चौधरी साह्ब दी ही देन ऐ, ठीक ऐ, घर दी नींह् कोई रक्खै, कम्म लग्गे दा ऐ, ते ओह्दे बाद उसी बच्चे त्यार करन जां कोई बी फैमिली त्यार करै ते ओह् नांऽ मां प्यो दा गै आंदा। ते पुल उ'नें गै, अजें किन्नी बारी, किन्ने साल वोट लैने न अटल सेतु दे नांऽ पर ते कीड़े गंडयाल दे पुल उप्पर, ठीक ऐ। ते आखने दा मतलब ऐ कि में सारा दौरा लाया हर जगह, लोक इन्ने परेशान न, लोकें दे इन्ने कम्म। सारें कोला मेन मुद्दा साढ़ा इ'यै ऐ कि तुस आपे जन्ने होन्ने ओ घर घर जाइयै लोकें दे मुद्दे जेह्ड़े ओह् सुनने, परेशानियां उं'दी सुनने होन्ने, जां तुस घर होन्ने और वर्कर जेह्ड़े न तुसेंगी फोन उप्पर सारी खबर दिंदे रौंह्दे कि अज्ज ग्राउंड उप्पर एह् होआ दा, अज्ज एह् होआ दा? तुस आपे जंदे जां वर्कर तुसेंगी दिंदे न सलाह्वां? दिक्खो, जिसलै जिन्ना चिर तुस अपनी अक्खियें कन्नै चीज़ नेईं दिखगे ते उन्ने तकर तुस इंसाफ निं करी सकदे। ऐसा निं ऐ कि वर्कर बी सनांदे न भी एह् प्राब्लम ऐ, लेकिन फिर बी आन ग्राउंड आपे दिक्खना बहुत जरूरी होंदा। और जिसलै तुस नेईं जागे ते वर्कर दा इन्ना होंदा कि कोई आवै, जे सानूं उ'नें वोट पाए न जां पाने न जां पाए अग्गें, अस उ'नेंगी जाइयै मिलगे निं, उं'दी गल्लां निं सुनगे, उं'दी परेशानियां निं सुनगे, अगले गी लगदा कि दूरियां बनी रौंह्दियां। इस करियै उं'दा प्यार, उं'दा विश्वास और उं'दे कम्म गी दिखदे होई उं'दे बिच जाना बहुत जरूरी ऐ। तां गै इस बेल्लै कठुए दे लोकें दी केह् मतियां मतियां परेशानियां केह्ड़ियां न? दिक्खो, मेरी कांस्टिट्यूंसी कीड़े गंडयाल ते कठुए कन्नै पंज पंचायतां लगदियां इं'दियां। और परेशानियां लोकें दियां पानी दियां, कुतै पानी दी प्राब्लम ऐ, कुतै बिजली दी प्राब्लम ऐ। दिक्खो, बिजली प्राइवेट करी ओड़ी ना सारी इस सरकार ने। में एह् पुच्छना चाह्न्नीं कि सानूं टारगेट करने दे बजाए अगर बिजली पर गल्ल करन कि तुसें बिजली प्राइवेट कंपनी गी क्यों दित्ती? साढ़े गरीब लोक एह् माड़ी मुट्टी कुंडी लाई लैंदे हे, गरीब लोक, ठीक ऐ, बिल बी घट्ट आंदा हा, चला दा हा, गुजारा चला दा हा। हून मोटियां मोटियां तारां लानियां न चमड़े दियां, ठीक ऐ, और बिल 4-4, 5-5 गुणा जादा आना, लोकें दी ओह् बी नराजगी ऐ। पानी प्राइवेट करा दे, अच्छा भला पीएचई आह्ले पानी दिंदे हे, जां कुतै हैंड पंप निकला दे, जां कुतै चला दा हा पानी दा सिस्टम करा दे हे, ओह् बी इ'नें जल शक्ति दे नांऽ रक्खी ओड़ेआ। ओह्दे पर मीटर लाने न इस सरकार ने, और मीटर लाना, जिसलै पानी निकलग, जिन्नी कैनी ऐ, जिन्ना लीटर पानी कड्ढेआ, ओह्दा उन्ना बिल। गरीब लोक, तुस स्हाब लाई लैओ पैह्लें, एह् सरकार तोहफे देआ दी ऐ। ओह्दे बाद जानवरें पर टैक्स लग्गा दा, ठीक ऐ, ओह् बी इं'दी स्कीम बनी गेई कि जिन्ने जिन्ने जानवर उं'दे कन्नै च ओह् पोआइयै न प्लास्टिक दे कुछ बैंड जे बन्नियै न, ठीक ऐ, और उस बैंड गी इ'नें आधार कार्ड कन्नै जोड़ेआ, ठीक ऐ। ओह्दे कोल किन्ने जानवर न, पैह्ली बारी सुनेआ कि जानवरें पर बी टैक्स। ओह्दे बाद जेह्ड़े उप्पर लोकें मकान पाए दे अपने, पता निं किन्ना स्केयर फुट रक्खे दा, किन्ना माफ ऐ, उस कोला जादा जेह्दा होग, उसी इन्ने बाई इन्ने स्केयर नापियै ते इ'नें ओह्दे पर बी, मतलब, अपने ही मकान दा कराया, टैक्स देना पौना। ते अग्गें बी टैक्स दिंदे हे, जदूं दी एह् सरकार आई दी ते इं'दा ते ढिड्ड भरोंदा ही निं ऐ। टैक्स पर टैक्स लगाई जा दे, जीएसटी, नोटबंदी, टोल टैक्स, इन्ने टोल टैक्स साढ़े लाई ओड़े न इ'नें जम्मू च कि लोक बेचारे, अगर लखनपुर तो जाना होऐ कुतै अग्गें, उधमपुर तक बी जाना ते त्रै चौं जगह जाइयै पैसे देने पौंदे। 1000 रपेआ ओह्दी जेब च होग, तेल ते पुआग पुआग गड्डी, लेकिन 1000 रपेआ टोल टैक्स बी देग बद्ध, ठीक, 1000 जाने, 1000 आने दा। ते इवन कि साढ़े लोकल लोक जेह्ड़े बनी बसोहली बिलावर दे, जेह्ड़े साढ़े, मतलब, उप्पर लोक साढ़े न, जेह्ड़े लखनपुर दे कन्नै कन्नै रौंह्दे न, ओह् सारे लोक बेचारे, अग्गें जेह्ड़ा हा सरकारी हा टोल प्लाजा, ते जेह्ड़ी साढ़ी इद्धर दियां गड्डियां लोकल, उं'दे टैक्स नेईं लगदा। खरा भला जा दे हे लोक, केह् जरूरत पेदी ही भई एह् टैक्स, बाकी दुनिया ते टैक्स देआ दी ही ना, ओह्दे कन्नै बी ते डिवैलपमैंट होई सकदी, ओह्दे कन्नै बी सड़कां बनी सकदियां हां। एह् प्राइवेट देने दा केह् मतलब ऐ, मिगी समझ निं आई। ठीक ऐ, एह् बी दित्ता। हून लोकें गी आने जाने दा टैक्स देना पवा दा। जो लोक बेचारे कठुए जिं'दा रोज आना जाना चार चार बारी, ओह् ते बेचारे आई निं सकदे। अच्छा, लखनपुर च साढ़े हजारां बच्चे कम्म करदे हे, नौजवान। कोई भल्ले लांदा हा, कोई पापड़ी चाट लगांदा हा, कोई चाट लगांदा हा, कोई एजेंटी करदा हा, छोटे मोटे कम्म लोक करदे हे। शामीं बेल्लै 400-500 रपेआ कमाइयै अपने घर लैंदे हे, फैमिली पलदी ही। 400-500 बड़ा होंदा गरीब आदमी आस्तै रुट्टी खाने आस्तै। जदूं दी सरकार, एह् साल होई गेआ कोरोना शुरू कीते दा, साल दा सारा कुछ बंद ऐ। इक साल नजर मारो तुस, सारियां रेह्ड़ियां बंद, सब्जियां, दुकानां, फ्रूट, रैस्टोरैंट, ढाबे, स्कूल बंद, कालेज बंद, मार्केट बंद। में आखा नी भी एह् ड्रामा केह् ऐ? मिगी दस्सो पैह्लें। जेल्लै इत्थै वोट मंगन आ दे, बड्डे बड्डे मास्क लाई जंदे, दोह्रे दोह्रे। में इ'यां गल्ल करा नी, इस करी लाई जंदे कि अस रब्ब दी दया किरपा पूरे जे फिरे आं, साढ़े लोक सारे परमात्मा दी दया कन्नै सेफ न। कोई तुसें इत्थै मतलब कोई मास्क मुस्क निं लाए दे हे? में निं पाया। वर्करें बी निं लाए दे? नेईं लाए दा। नो। अगर में लाइयै जां, अगले गी लग्गना पता निं एह् साढ़े कोलों कोई ओह् परहेज करा दे न। अगर मेरे वर्करें निं लाए, में क्यों लगां? चौधरी साह्ब ने नेईं लगाया, असें बिल्कुल निं लगाया। साढ़े कुसै बंदे ने, साढ़े सिंगल मैन ने निं लगाया। फजूल दे खर्चे, मास्क पाओ। ठीक ऐ, में आखनी आं कि अगर कोई ऐसी जगह, कोई जगह कोई खराब ऐ जां कोई बंदा बीमार ऐ, तो ओह्दे आस्तै थोह्ड़ी देर आस्तै बंदा अपनी सेफ्टी आस्तै लगाई सकदा। साढ़े गरीब लोक न, रुट्टी खाने निं मिला दी, बेचारे मास्क कुत्थूं लाने उ'नें? हैं? और कोरोना च ओह् सारी जिंदगी इ'नें बाह्र निं आन देना। हैं? मतलब कि कोरोना च तुस बाह्र गै निं जाओ, तुस सवाल गै निं करो। कोरोना करी लेआ, सोशल डिस्टेंस रक्खो, ताकि 370 तोड़ी। 370 आस्तै इ'नेंगी पता लग्गी गेआ कि असें गलत कीता, फैसले गलत कीते न। 35 ए तोड़ी, अमित शाह साह्ब ने असें स्वागत कीता उस चीज़ दा। 370 तोड़ी, असें सोचेआ पता निं केह् मिलना साढ़े जम्मू आह्लें गी, सानूं केह् मिलेआ भाई दी, केह् फायदा होआ सानूं? अस ते खज्जल होई गे। साढ़ी लड़ाई कश्मीर कन्नै सिर्फ इन्नी हारी ही, भाईचारा बराबर ऐ, भई सानूं बराबर दा हिस्सा मिले, कि जि'यां दो बच्चे मां प्यो दे होन ते उ'नेंगी बराबर दे शेयर मिलना चाहिदा। इ'यां गै अस बी दोए भ्राऽ हे, समझी लैओ, जम्मू कश्मीर, असें सोचेआ कि सानूं बराबर दा डिवैलपमैंट बी बराबर मिले, यूथ दी नौकरी बराबर मिले, हर चीज़ बराबर दी मिले, बस इन्नी लड़ाई ही। अज्ज तक चीफ मिनिस्टर बने कश्मीर दा। पक्की गल्ल ऐ कि फिर थोह्ड़ी नाइंसाफी होई जंदी ही, लड़ाई थोह्ड़ी ही कोई, हक्क दी गल्ल ही। असें आखेआ भी साढ़ा तुस, अगर तुसें सानूं नेईं देना बराबर दा हक्क ते जम्मू बक्खरा करी ओड़ो। जम्मू बक्खरा करन लगे ते करदे करदे पूरे हिंदुस्तान कन्नै जोड़ी ओड़ेआ। इ'नें जम्मू दे बेसिकली दो सीटां न सिर्फ। इ'नेंगी पता कि अगर एह् दो सीटां सानूं नेईं बी मिलना ते परवाह् निं ऐ, लेकिन इ'नें दो सीटें गी कंसीडर नेईं करदे होई इ'नेंगी पूरे हिंदुस्तान दा मिलेआ, बहुमत मिलेआ। सोचेआ कि मतलब बाकी लोकें गी खुश कीता, भी असें जम्मू खोह्ल्ली ओड़ेआ। समझेआ मेरी गल्ल? जम्मू असें खोह्ल्ली ओड़ेआ थुआढ़े लोकें आस्तै। कल गी तुस सारे लोक जाइयै जम्मू जगह खरीदी सकदे ओ। कश्मीर च कोई जाइयै दस्से। और जो सरकारी जमीनां गरदौरियां ने कैंसल कीतियां न लोकें दियां, ओह् सारी जमीनां इ'नें प्लेन करनियां, जेह्ड़े बीड़ बूड़ां लोकें दियां होंदियां नी चलने आस्तै बनाई दियां, सारियां पद्धरियां करियै उत्थें इ'नें प्लाट श्लाट बनाइयै इ'नें बाह्र दे लोक बसाने न। साढ़े कोल गरीब अग्गें जम्मू बेचारा इन्ना परेशान ऐ, कोई डिवैलपमैंट निं ऐ, कोई रोजगार निं ऐ। इक ज़ू बनान लगे चौधरी साह्ब, ओह् बी कम्म बंद पेदा। जिन्ना चिर चौधरी साह्ब एह् कम्म निं रुकेआ, ओह्दे बाद कुत्थै गेआ पैसा, कुत्थै गेइयां कुर्सियां, कुत्थै गेआ डिपार्टमैंट, सरकार कुं'दी ऐ, क्यों निं बनेआ? असें सोचेआ चलो ज़ू इक बनग, साढ़े इक सोर्स ऑफ इनकम बनग जम्मू आस्तै, कोई डिवैलपमैंट होग। कुछ निं, सिर्फ जुमले। अज्ज एह् बनी गेदे न, सत्यानाश करी दित्ता इ'नें पूरे देश दा। में आखा नी कि बहुत बुरी हालत ऐ। मैंह्गाई, आलू 55 रपेऽ किलो, प्याज 80 रपेऽ किलो, पिछले साल 150 रपेऽ किलो बिकेआ। गरीब आदमी आलू बी निं खाई सकदा हून। में इ'नें पुच्छेआ लेडीज़ गी, में आखेआ, "सनाओ, आलू केह् भाऽ न?" ऐ, "मैडम जी, 55 रपेऽ किलो।" में आखेआ, "इ'नें दिनें तुस आलू," आखदे, "अस बोरी बोरी लेआइयै सुट्टी ओड़दे हे अंदर, अज्ज अस अद्धा किलो, किलो मकाने आं बड़ी मुश्कल कन्नै, 55 रपेऽ कुत्थों कड्ढने? गंढा ते भुल्ली गै जाओ तुस, प्याज भुल्ली जाओ, नेईं खाई सकदे।" अच्छा, बुरी हालत। खंड मिलदी ही डिप्पू दी, बंद कीती दी। में पुच्छना चाह्न्नी सरकार गी, बड़ियां बाह्मां लुआरी लुआरी आंदे उत्थै वोट मंगने आस्तै, लोकें गी खंड कुत्थै गेई थुआढ़ी? पैह्ली सरकारां खंड, थुआढ़ी खंड कुत्थै गेई? आटा पैह्ले राशन 37 किलो मिलदा हा, अज्ज 4 किलो मिला दा। तुस स्हाब लाओ, जमीन असमान दा फर्क ऐ। तुस मिगी दस्सो, समझो तुसें जित्ती गे, ओह्दे बाद च सब तो पैह्लें तुसें केह्ड़ा कम्म करगे? सब तो पैह्लें केह्ड़ी परेशानी लोकें दी जेह्ड़ी ओह् दूर करगे? मतलब तुं'दी प्रायोरिटी केह् ऐ? साढ़ी प्रायोरिटी तुस दिक्खो, जेह्ड़ी मतलब कि छोटे छोटे कम्म जेह्ड़े लोकें दे, ओह् ते में करने करने, जेह्ड़े मेरे हत्थ च होनगे, करने ही करने। अस ओह् जेह्ड़े लीडर निं ऐ भई बनी जागे ते दमाग खराब होई जाग साढ़ा। अस आखने, परमात्मा, हे भगवान, साढ़ा दमाग सैट्ट रक्खेआं कि कदी बी गरूर निं आए, घमंड निं आए। गरीब लोकें दियां दुआवां मिलन ते बंदा बधदा फुलदा ऐ। ते ओह्दे इलावा साढ़ी जेह्ड़ी लड़ाई ऐ सरकार कन्नै, हक्क दी लड़ाई ऐ। अस कुसै दे इ'यां मतलब ओह् निं ऐ। साढ़ी लड़ाई, और अपनी सरकार कन्नै लड़ना, अगर सरकार नेईं कोई चीज देआ दी, साढ़ा फर्ज बनदा, साढ़ा हक बनदा लड़ना। बिल्कुल। कैंह् पैह्ले बारी इलैक्शन जेह्ड़ा होएआ बीजेपी दा, जेह्ड़े पैह्ली बारी मोदी साह्ब बने न, में और मेरी फैमिली ने वोट पाया डाक्टर जितेंद्र सिंह होरें गी। में चैलेंज करा नी तुहानू, ठीक ऐ? सिर्फ इक चौधरी लाल सिंह दा वोट हा जेह्ड़ा गेआ कांग्रेस, असीं पूरी फैमिली ने वोट, मेरी पूरी जिन्नी बी ससुराल दी फैमिली, सारें वोट पाया असें। और हजारां लक्खां फोन करी करी लोकें गी आखेआ कि मोदी साह्ब दा नांऽ पर वोट देओ, मोदी साह्ब अच्छे न, मतलब कि बड़ी उम्मीदां उं'दे कोलों सानूं। लेकिन में मोदी साह्ब गी बी थुआढ़े इस चैनल दे माध्यम च रिक्वैस्ट करङ कि मोदी साह्ब, कम से कम थोह्ड़ा जम्मू आह्ले पास्सै बी ध्यान देओ, और जेह्ड़े तुसीं बनाए दे न एमओएस बगैरा, जो बी थुआढ़े दाएं बाएं बैठे दे न, थुआढ़े सज्जे खब्बे, ते इन्ना बी मतलब लिफ्ट निं देई ओड़नी कि अपनी मन मर्जी करदे रौह्न। लोक टार्चर होआ दे, हैरासमैंट होआ दी ऐ। लोकें वोट थुआढ़े नांऽ पर पाए, लेकिन कैंडिडेट दा बी फर्ज बनदा, जेह्ड़े जित्तियै गेदे न उत्थूं, लोकें दा साड़ प्यार लैन, लड़ाइयां घट्ट पान, डिवैलपमैंट आह्ले पास्सै ध्यान देन। अगर चलो, ओल्लै ते तुसें वोट पाई लेआ मोदी साह्ब होरें गी। लोकसभा दे चुनाव च केह् होएआ हा कि रैलियां च लोक जेह्ड़े न, ओह् चौधरी साह्ब हुंदे कन्नै फिरदे हे, लेकिन एंड च एह् पता चलेआ कि वोट सारा, मतलब, तुसेंगी अपने गै इलाके दा वोट जेह्ड़ा ओह् नेईं थ्होएआ, ओह् सारा वोट जेह्ड़ा ओह् बीजेपी गी जाइयै थ्होएआ। इस बारी ब्हाऽ जेह्ड़ी ऐ ओह् केह्ड़े बक्खी ऐ? तुं'दे आह्ली बक्खी ऐ जां ओह् फिर मुड़ियै कुतै बीजेपी आह्ली पास्सै चली पौग? दिक्खो, उस टाइम दी गल्ल एह् ही कि साढ़ी पार्टी नमीं ही और इक एमपी दा इलैक्शन छोटा इलैक्शन निं होंदा। जिसलै पार्टी बनाई ते इलैक्शन लड़ने गै पौंदा, ठीक ऐ, लड़ेआ। और में तुसें इक इन्नी गल्ल सनानी कि साढ़ी ते बिल्कुल नमीं पार्टी, जेह्दा जन्म ही होएआ हा अजें। दिक्खो, कोई बी बच्चा पैदा होंदा, उसी जवान होने च टाइम लगदा। ते एह् सारी जिंदगी अपोजिशन च बैठी एह्कड़ी पार्टी, पैह्ली बारी मौका मिलेआ इ'नेंगी, जेह्ड़ा सम्हाली निं सका दे। मिगी इस गल्ल दा अफसोस ऐ। और अस छोड़ो, जेह्ड़ी बड्डियां बड्डियां पार्टियां हिंदुस्तान दियां, ओह् हारी गे, ते साढ़ा ते कोई इस चीज़ दा सानूं कोई अफसोस ही निं ऐ। लेकिन फिर बी में फख्र कन्नै आखी सकनी कि सानूं जम्मू सूबे चों, चौधरी साह्ब दोनें जगह इलैक्शन लड़ेआ, 50,000 वोट मिलेआ, बहुत ऐ, बहुत ऐ। उ'नें लोकें गी में नमस्ते, सलाम करना चाह्न्नी, नमस्ते करना चाह्न्नी, जि'नें सानूं इस दौरान मोदी साह्ब दी लैह्र दे बिच्चों बी कड्ढियै 50,000 वोट साढ़े कन्नै, 50,000 लोक खड़ोते, बड़े न। ते रेही गल्ल उसलै इस बारी तुसेंगी केह् लगदा? इस बारी रब्ब दी दया, बहुत दया किरपा ऐ, माता रानी दी बड़ी दया किरपा। लोकें इ'नेंगी दिक्खी लेआ, बड़ा प्रैशर पाए दा इ'नें। स्मृति ईरानी होर आइयां इटली, हैं, मोदी साह्ब ने, मतलब कि मोदी साह्ब दे सनांदे ओह्दी टायलट दित्ते, 1500-1500 रपेआ पाया, और प्लस टायलट और सलैंडर, ठीक ऐ। बस मोदी साह्ब दा नांऽ लेइयै किन्नी बारी वोट मंगगे तुस? एह् मोदी साह्ब दा इलैक्शन निं ऐ, एह् इलैक्शन छोटा ऐ, पंचायत लैवल दा इलैक्शन ऐ। अगर इ'नें कम्म कीते न ते स्मृति ईरानी होरें गी आने दी केह् जरूरत पेदी ही? भाइयों बहनों जी, लाल सिंह जी अगर होते, सेंटर में एमपी होते, तो क्या ये सिलेंडर और 1500-1500 आपके खाते में आते? स्मृति ईरानी होरें गी में जवाब देना चाह्न्नी कि भाशन ते करना, क्योंकि तुम आप टीवी सीरियल, तुस टीवी सीरियल च कम्म करदी रेहियां, डायलाग बोलना थुआढ़ा कम्म ऐ, थुआढ़ा पेशा ऐ, तुसीं पैसे कमाए, लक्खां करोड़ां रपेऽ एक्टिंग करी करी। ठीक ऐ, हम एक्टर नहीं हैं, अस आम लोक आं, अस लोकें दे सेवक आं, तुस सेवक निं आओ। ठीक ऐ, और चल, में चैलेंज करनी आं, चौधरी लाल सिंह ने 10 साल ऐश की, दुनिया गवाह ऐ, पूरा हिंदुस्तान गवाह ऐ चौधरी लाल सिंह दे मुकाबले च। दिन रात इक, ना उसी कोई खाने दा लालच ऐ उस आदमी गी, चौधरी साह्ब गी ना खाने दा लालच ऐ, ना कोई लाने दा लालच ऐ, तन ढकने से कपड़ा ते पाना गै पौंदा। लेकिन तुस, चौधरी साह्ब दा वेट 10 किलो घटेआ होना, बधेआ निं ऐ। तुसीं जदूं दे इत्थै बने दे, पैह्लें तुसीं राज्यसभा बनी गे, हारी आइयां राहुल गांधी कोलों, ते राज्यसभा बनाई दित्ता तुहानू। मिगी लगदा थुआढ़े बगैर ते कोई काबल कोई हिंदुस्तान च कोई लेडी निं ही होर। ठीक ऐ, अज्ज सुषमा स्वराज गी में उं'दी इज्जत करनी, ओह् नेईं हैन इस दुनिया च, लेकिन इन्नी इंटैलीजैंट लेडी ही, बहुत। और ओह्दे बाद तुसीं दूई बारी जित्ती गेइयां रब्ब दी दया कन्नै। और इत्थै आइयै सानूं सनाया ते लाल सिंह ने ऐश की, ऐश ते तुहानू लगदा पता, जेह्ड़े तुसीं 1.5-1.5 क्विंटल थुआढ़ा वेट बधे दा, ऐशां ते तुस करा दे ओ। आइयै इत्थै आंदे ओ, खर्चा करदे ओ, लक्खां रपेऽ खर्चा करियै तुस इत्थै वोट मंगन आ दे ओ पंचायत आस्तै। तुहानू लोकें गी शर्म आनी चाहिदी। मोदी साह्ब दा नांऽ लेइयै ते सरपैंचें दे इलैक्शन दे वोट मंगन आ दे ओ, हैं? ते अगर तुसीं कम्म कीते ते थुआढ़े लोकल लीडर कुत्थै न? कुत्थै लोकल लीडर तुसीं? एह् उं'दा कम्म हा, ओह् आंदे फील्ड च। तुहानू पता ओह् बेकरतूते न, उ'नें कोई कम्म निं कीते दा। इस करियै तुसीं लोकें गी खुश करने आस्तै कि स्मृति ईरानी आई दी, भीड़ कट्ठा करने आस्तै तुस लोकें च आ दे ओ। लोकें गी सारा पता, लोक साढ़ी असलियत च, तुसीं हर बारी आंदे ओ, ठीक ऐ। ओह्दे बाद आई गे इत्थै हंसराज हंस आई गे। लोकें सोआल पुच्छेआ, "हां जी, सिल्ली सिल्ली चलती हवा", हैं, एह् जवाब दित्ता। ओह्दे बाद अमृतसर तो कोई चुग्ग साह्ब आई गे, "लाल सिंह जी 370 का विरोध कर रहे हैं, ये कर रहे हैं, वो।" करना विरोध असें, बिल्कुल करांगे, हैं। ते अपने अमृतसर कांस्टीट्यूंसी थुआढ़े कोला जतोई निं, ते इत्थै आइयै साढ़े आस्तै वोट मंगा दे ओ। ओह्दे बाद अनुराग ठाकुर जी कल आखदे जी, "महाराज जी, कांता का कांटा निकाल दो।" जे जेह्ड़ा आदमी बिल्कुल, अगर कोई कैंडिडेट खड़ी ऐ, चाहे ओह् किसी बी पार्टी दी ऐ, असें उस कोई तौहीन निं कीती। हर आदमी दा हक्क ऐ खड़ा होना। खड़े हो, अपनी अपनी फाइट करो, मुद्दे दी गल्ल करो। कुसै दा नाक ना पाना, कुसै दी मतलब कीचड़ उछालना कुसै पर, एह् बैरी शेमफुल ऐ। और अनुराग ठाकुर जी, तुगी अपने प्यो निं जिताई सके, हैं? ते फिर बाकी तुही जित्ती, ओह्दे बाद अच्छी गल्ल ऐ, लेकिन पैह्लें अपने फादर दा इलैक्शन जिताई लैना हा। इलैक्शन हार जीत बनी दी ऐ, लेकिन अस फिर बी रिस्पैक्ट कन्नै अनुराग ठाकुर जी बोलने आं। ते इ'नें एह् आइयै इत्थै, मतलब, साढ़ा गी, मतलब, होंदा ना कि नांऽ खराब करना कुसै दा, इस तरीके नै इं'दी, मतलब, इन्ने घटिया हरकत पर उतरी आए दे न कि शर्तां लाई ओड़ियां इ'नें लोकें, मतलब, इत्थै लोकें गी आइयै। ते गल्ल एह् कि 22 तरीक पता लग्गना, कल वोट पेई जाने, रब्ब दी दया ऐ। ओह्दे बाद डाक्टर साह्ब, ओह् ते उ'नेंगी तुस जानदे ओ, ओह् ते कोई जगह छड्डदे ही निं हैन। कोई बी इक इंच बी निं, इक पवाइंट होंदा ना कोई जिंदगी दा कि इक घड़ी जेह्ड़ी निं छड्डदे जिसलै सानूं टारगेट निं करदे ओह्। मिगी लगदा डाक्टर साह्ब दा कोई मुद्दा निं ऐ, उं'दा इक्को टारगेट ऐ चौधरी लाल सिंह। ठीक ऐ, ते कोई गल्ल निं, नो प्राब्लम, असेंगी कुसै चीज़ दा डर निं ऐ। 22 तरीक पता लग्गी जाना। हां, 22 तरीक पता लग्गी जाना। लोकें दा साथ भरपूर साढ़े कन्नै ऐ। दिक्खो, लोक दिखदे न सब कुछ, जनता सब कुछ जानदी ऐ। ठीक ऐ, एह् छोटा छोटा इलैक्शन ऐ, इस करियै में थुआढ़े माध्यम तो अपनी जनता जनार्दन गी, सारें गी अपील करङ हत्थ जोड़ियै कि चौधरी साह्ब गी तुस सारे जानदे ओ, थुआढ़े घरै दे लीडर न और दिन रात दौड़ने आह्ले न, और तुस सारे उ'नेंगी जानदे ओ कि किस तरीके दे ओह् गरीबें दे हमदर्द न और कम्म करने आह्ले न। बड़े कम्म अगर में गनान लगां, सड़कां, अज्ज जि'नें सड़कें पर एह् चली चली आ दे बड्डे बड्डे लीडर, चौधरी लाल सिंह दी देन ऐ। जिन्ने हैंड पंप, जिन्ने खूह् तलाऽ, जिन्नी बी डिवैलपमैंट होई दी, जिन्ने स्कूल दी अपग्रेडेशन होई दी, सारी चौधरी लाल सिंह होरें कीती दी। और सारे कम्म काज उं'दे गै न। एह् जेह्ड़े बने दे 7 सालें दे न, लोकें गी शक्ल ही निं दस्सी। में पुच्छनी, "भई तुसें डाक्टर साह्ब गी दिक्खेआ कोई ने?" ओह् आखदे, "नेईं, बिल्कुल निं दिक्खेआ।" मोदी साह्ब दे नांऽ पर वोट पाई ओड़े। ते इस करियै में थुआढ़े सारें अग्गें हत्थ जोड़ियै विनती करनी ऐ कि डोगरा स्वाभिमान संगठन दी पार्टी दी तरफों में थुआढ़ी कीड़ियां गंडैल कांस्टीट्यूएंसी तो तरफों खड़ोती दी आं। और तुस मिगी अग्गें बी जानदे ओ, तुसें मिगी अग्गें बी इक बारी सेवा दा मौका दित्ता। और अग्गें बी उम्मीद करनी आं कि अस निक्के निक्के कम्म थुआढ़े दिन रात पूरी सेवा करगे थुआढ़ी। ते ट्रैक्टर मेरा निशान ऐ और पंजमां नंबर ऐ। बद्ध कोला बद्ध वोट पाओ और चौधरी साह्ब दे हत्थ मजबूत करो, मेरे हत्थ मजबूत करो, अपने सारें दे हत्थ मजबूत करो, क्योंकि थुआढ़ी डिवैलपमैंट आस्तै अस खड़ोते दे आं, साढ़ा अपना पर्सनल कोई स्वार्थ निं ऐ। थुआढ़ा सारें दा बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। जै हिंद, जै डुग्गर, जै डोगरा। ते एह् ही मेरे कन्नै कांता जी, जो कि डोगरा स्वाभिमान संगठन जेह्ड़ी पार्टी ऐ, नमीं पार्टी, नमीं निं, हून ते काफी परानी बी होई दी ऐ, एह् खलोते दे न इस चुनाव दे, डीडीसी दे चुनाव च। ते एहो लेह् कुसै होर कैंडिडेट कन्नै तुं'दी मलाटी करागी। फिलहाल तुसें मिगी देओ इजाजत, नमस्ते।